बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. आमेन. सोमेशच्या भडव्यान मरी एकीच बेहाडले आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भस्थ झाली. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे आम्हा बापियांका खातीर विनंती कर कर आता आणि आता आमच्या आणि आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळेला. वेळेला आमेन. आपले सुमेचे सत्तर तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे शब्दाप्रमाणे तेच तेंचा. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे देवाचे आम्हा बापियांका खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. वेळेला आमेन. आणि देवाचं पूत मुनी चलो आणि आणि आमच्या आमच्या मध्ये मध्ये जीव. जियलो. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे आम्हा बापियांका खातीर विनंती कर आता आणि आता आणि आमच्या आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळेला. वेळेला आमेन. भगवंती देवाच्या मायामापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या ख्रिस्तच्या बसवण्या कमी बसवण्या कमी पावसांच्या खातीर. पावसांच्या खातीर मागे मागे ये सम्या येसून भडव्यान बरी बरी खबर दिल्यावरवी दिल्यावरवी तुझ्या पुता ख्रिस्ता मनुष्य कोण घेतले आम्ही जाणून झाला त्याच्या कष्टाने तो जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावश तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने वचपून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्यामध्ये फादा महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या मुझ्या रखण्या सर्गींच्या दयेन मका दिला तुझ्या सभेत मुझे मोत उजवाडात मका राज संभाळ आणि सदयामेन शासना सविषय दीतांका ये सम्या आणि निरंतर प्रकाशाचे प्रकृती समाधाने देविषय करीत आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझी खुशी जशी सरकार सता तशीच या संसारात जाव आमचो दिसपट्टो ग्रास आजमकांदी आणि आमचे सुकलेल्या मुक्षिताव तशी आमची पातकां भगत आणि आमका आनंद नका पूर्ण वाईटांतले आमका निवारा. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियांका विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझ्या सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियांका विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माय आम्हा पापियांका विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वदा. आमेन. सगळे एकडे बोर आमच्या माईक आम्ही अन्वेट करणं थोडा वेळ आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 गट्टदला सुते खर्या राणांच्या रण्याची धन्याची आम्ही गट्टदला सुते खर्या. आज एक नवं दिस दिल्या सम्या आज नवे दिस आमकां पळोवनशे फावो केल्ल्या आमच्या सर्गींच्या बाप्पा तुका अर्गा जेजूच्या नवान तुका अर्गा आज आमकां संगता मेळोवंक संगता हाडल्याक सम्या बाप्पा तुका अर्गा महिमा स्तुती वंदन आराधन बाप्पा
आज तुका अर्घा दिता बाप्पा. आमच्या पुढच्या हृदय विश्वास के सर्व सत्या बसत बाप्पा. बाप्पा आम्ही सारखे विश्वास करणं सांग बाप्पा, प्रीत करणं सांग. त्यापासून तुका अर्घा दिता बाप्पा. बाप्पा अर्घा दिता बाप्पा. आम्ही सारखे पळवून सकते सांग. आम्ही सेन्स करून सकते सांग. आम्ही सारखे सेवून सकते सांग बाप्पा. हरी एकापासून तुका अर्घा, हरी एकापासून तुका अर्घा. तुम्ही आमच्याकडे कच्चे बीच में समाज सगळं समाज दिलाय. त्यापासून तुका अर्घा, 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 अर्घा बाप्पा. आमच्या वंटातल्या तुझी स्तुती करून पाऊस असा की त्या ये तुम्ही दिल्ली कृपा जाऊन असा. तुम्ही दिल्ली कृपा जाऊन असा. तुम्ही दिल्ली कृपा जाऊन असा. सिराक 51:24 मका तुवे ही जीव एक देणे कसे दिला, देणे कसे मका तुवे ही जीव दिलाय देवा. तुका अर्घा, अर्घा, अर्घा. या जीबेन हांव तुझी स्तुती करता. या जीबेन हांव तुझी स्तुती करता. हांव तुझी स्तुती करता बाप्पा. हालेलुया, हालेलुया, रिया, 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 शियारा ला बरा दी बरा शिरा बरा दी गिरा बरा दी बरा शिरा बरा बरा. हालेलुया, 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 हालेलुया. जेसू, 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 जेसू. हालेलुया, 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 Hallelujah, hallelujah. Hosea chapter 6 verses 1. Hosea chapter 6 verses 1. आमचे दोळे आम्ही दमक्या. दुनियात आमच्या काळजाचे दवऱ्या. ये या. आम्ही सर्वेश्वराशी वसूया. ये या. आम्ही सर्वेश्वराशी वसूया. की त्या ताणे आमका फापशिल्यांत आणि तो आमकां बरी करतलो. तो आमकां बरी करतलो. ताणे आमकां मार दिल्यात. तो आमचे घाई बांधतलो. तो आमचे घाई बांधतलो. आमचे घाई बांधतलो. तो समी आमचे मुखार नगर असा. आमचे घाई बांधतलो समी आमचे मुखार असा. आमचे मदेन तो असा. त्या सम्याक आम्ही अनुभव करूया. बंद दोळ्यांनी त्या सम्याक आम्ही पळवूया. बंद दोळ्यांनी त्या सम्याक आम्ही आमच्या मुखार पळवूया. त्याचे नाव पळूया. जेसू, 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 जेसू म्हणून आपल्या. जेसू म्हणून आपल्या. तो समी काम बरे करता. आमका सुटका दिता. सुटका दिवच्या खातीर तो आयला. सुटका दिवच्या खातीर तो आयला. जेजूक गोत्त आसले ताणे खंयच्या जाग्यार गेल्यार ताका ती समार्याची स्त्री मेळटली म्हणून. खंयच्या जाग्यार गेल्यार समार्याच्या स्त्रियेचो आत्मो हांव बचाव करून पावतलो. त्या जेजू कळीत असले. त्या देखून त्या दीस जेजू त्या वाटेन गेलो. समार्याच्या वाटेन तो गेलो. समार्याच्या स्त्रियेचो आत्मो बचाव जायचे. समार्याचे स्त्रिये थंय समाधान ना. समार्याची स्त्री मोग आकलाले नसा. ताण येता, ताण येता, ताण येता.
तुझी तान दाखतेत ना. जेजू म्हणता तुका 5 गव आसा, 5 गव आसले, आतां आसा तो गव न्हय, अरे एक गव आसो तुवें मोग आशिल्लोय, पूण तुका जाय तो मोग ते बगोवंक शकले ना, बगोवंक शकले ना. आज हांव तुझ्या मुखार आयला, हांव बरो मोग, हांव बरो मोग, हांव तुका परफेक्ट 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 मोग दिवंक शकता, दिवंक शकता. आज या लयन असल्या हर एकल्यान तुजेसो म्हणटा, म्हज्या मोगाच्या पुता, म्हज्या मोगाचे दुवे, आज तो मोग सोदून आसाय, मोग सोदून आसाय. हांव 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 तुका तो मोग दिवंक शकता. या संवसारांतलो खंयचोच व्यक्ती तुका परफेक्ट मोग दिवंक शकना. दिता, हांव दिता, हांव दिता तो परफेक्ट मोग. आज तो जेजू ह्या घडयेक ताचो मोग वळयता आसा, ताचो मोगाची ऊब ह्या घडयेक थोड्याक अनुभव जाता आसा. पळया ताचें नांव जेजू म्हणून आपया ताचें नांव, जेजू म्हणून आपया ताचें नांव, जेजू म्हणून आपया. जेजू म्हणल्या नांवांत ताचो मोग लिपोन आसा. जेजू म्हणल्या नांवांत बापाचो मोग लिपोन आसा, लिपोन आसा, लिपोन आसा. बापाचो मोग जेजू म्हणल्या नांवांत लिपोन आसा. याक जॉन 3:16 बापान देवान संवसाराचो असोय मोग केलो, ताणे आपल्या एकल्याच पुताक भेटोवन दिलो. त्या ना दिसत्या त्या देवाचो दिसचो मोग जेजू जावन आसा. जेजू मोग जावन आयलो, मोग जावन आयलो. जुआंच्या पहिल्या पत्रांत 4थ्या अध्यायात देवाचो तर म्हणटा तो मोग जावन आसा. मोगूच मोग, मोगूच मोग, मोगूच मोग. जेजून अखेर पर्यंत खुर्साच्या मरणा पर्यंत मोगच वळोन गेलो, काकूटच वळोन गेलो. आज त्या मोगाच्या सागोरान बुडया. आज सगळी पवित्र सभा पवित्र त्रित्वेचे, पवित्र त्रिंदादेचे परब संभ्रमता. बापाचो मोग, जेजूचो मोग, पवित्रात्म्याचो मोग मी हल्ली एकली अनुभव करूंक जाय. दोनी हात आमचे जाता जाल्यार वयर बऱ्या. परत एक पटी त्या देवाच्या परफेक्ट मोगा खातीर थांबया. आज कितलेशे जाणा आमी चिंता हांवें हे केल्या उपरांत फालांनी संगत ही संगत हांवें कंप्लीट केल्यार जालें, आय विल टेक रेस्ट. हांव रेस्ट घेता, म्हाका हांव विश्राम घेता, म्हाका समाधान, म्हाका समाधान. आज हांव त्या जाग्यार गेल्यार म्हाका समाधान. कितलेशे जाण आमी चिंता, पूण ती संगत घडल्या उपरांत आमचे समाधान खंय येता? समाधान ना. कित्याक म्हळ्यार आमी रॉंग जाग्यार समाधान सोदता. आज शांतीचो कुंवर जेजू आमचे मदें आसा. त्या सुम्याक आमी स्तुती करया.
हालेलुया, हालेलुया, रिया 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 रि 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 रि। हालेलुया, रिया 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 रिया। Riya shira la bara bara shira bara digira bara di bara shira bara digira bara di bara shira bara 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 bara. Riya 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 riya. Stuti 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 stuti. जेसू जेसू याला नाही हरी एकलं तुझ्या भुरग्यान याकडे खावर कर समय तुझ्या भाऊ पवित्र अमल रखता हे सगळे मागण्याचे कूड खावर जाऊ दे समय तुझ्या भाऊ पवित्र अमल रखता समयांचे हे सगळे खूड समयांचे हे मागण्याचे कूड जेसू याकडे तुझ्या मघानभर सम्या मघानभर सम्या हर एक लक्ष घाई तो याकडे बांध सम्या जेसू हर एक लक्ष घाई तो याकडे बांध सम्या जेसू हर एक ना बरी कर सम्या तुझ्या उत्तराप्रमाणे होसेया 6:1 सांगता त्याप्रमाणे हर एकल्यां भरेंकर त्याचे घाईत बांध सम्या कितली जण मोगाच्या अभावावर मोग सोडून असत देवा तुझो मोग तांका कम्प्लिटली बदलो दे तांचे ताण बागो दे जेजू तुवे सांगलाय सम्या जो कोण तानेला तो मुझे सरशियो जो कोण तानेला तो मुझे सरशियो जो कोण तानेला तो जेजूशियो कित्याक ताच्या काळजात वळता ताचे थावन वळता वळत्या उदकाची जर जिविताची जर हालेलुया शिरा बरा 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 स्तुति करिया थैंक यू जीसस हालेलुया जेसू थैंक यू जीसस हालेलुया जेसू जेसू तुझं मोग करतास जेसू तुका ताच्या मोगान भरोनस या घडी जेसू तुका ताच्या मोगान भरोनस या घडी तो जेसू तुझ्या मुखार उभो असा बंद दोळ्यांनी ताका एक्सपिरियन्स कर जेसू तुझ्या मुखार उभो असा जेजू तुझ्या मुखार उभो असा तुझ्या दोळ्यांतल्यान दुखान देवन आसा Sira bara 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 di bara di bara di bara di bara di. Jesu tu kap ponnasa. Sira bara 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 bara. Sira bara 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 di. Thank you, Jesus. Arkanjis. आज एकल्या जेसू ताच्या मोगान बरोवंक शकता सगळो दीस क्लेम करया होसेया चॅप्टर 6 वर्सेस 1 येया सर्वेस्पराची वसूया कित्याक ताणे आमकां शिल्यात आनी तूं आमकां बरी करतलो ताणे आमकां मार दिल्यात आनी तो आमचे घाई बनतलो जेजू आमचे घाई बनतलो हर एकल्याचे पापसली काळजां तो बरी करतलो आनी तांचे घाई तो बांधतलो साम चॅप्टर 147:3 पापसली काळजां तो बरी करता आनी तांचे घाई तो बांधता रकांजीस Thank you, Jesus. या घडयेविषयी सरान मागया या पहिल्या काळात दोन्ही हातोय रूपात मागया आज हे उबारले हात देवा तुझ्या आशीर्वादाने भर हे गोळचे हात तुझ्या आशीर्वादाने भर हे जीवी तुझ्या आशीर्वादाने भर तुझ्या मगान भर तुझ्या कृपेन भर देवा आज आमका या आयताराच्या दिसा या हप्त्याच्या सुरवेच्या दिसा देवा तुझो मोग आम्ही अनुभव करू शकत
आज आम्ही खंय वेताव त्या जाग्यार तुवें सांगलाय जोशुआ 1:9 तू खंय गेला रे हांव तुजे सवय आसा म्हणून. देवा तू असल्या जाग्यार म्हाका तुजो मोग अनुभव करशे कर सम्या. जेजू तुझ्या पवित्र आणि बळवंत नावान मागता सम्या. आमेन आमेन. हे उत्तर सांगाता मेळून 3 पटी घट्ट तळान रिपीट करया. डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे घर ते करतलो. तुझे भयंग फावो त्या काळार पावस येतलो आणि तुवें हाती घेतले सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पण तू कोणाय कडचे रीण घेवचो नाय. डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे घर उक्ते करतलो आणि तुझे भयंग फावो त्या काळार पावस येतलो आणि तुवें हाती घेतले सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पण तू कोणाय कडचे रीण घेवचो नाय. डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे घर उक्ते करतलो. तुझे भयंग फावो त्या काळार पावस येतलो आणि तुवें हाती घेतले सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पण तू कोणाय कडचे रीण घेवचो नाय. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा बापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. परत एक पटी डिटरॉनॉमी 28:12 परत एक पटी क्लेम कर माग्या कितले जण रीणार आसात लोणार आसात विशेष समयाच्या समर्पण फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व जातेच ना रीण फारीक करूंक जातेच ना या घडी भेटून दिया. मॅथ्यू 11:28 येया तुम्ही कष्ट तलेनो आणि वजन वयतलेनो मुझे सरशी हांव तुमकां विषय दितलो म्हणटा जेजू. येया कष्ट तलेनो आणि वजन वयतलो. तुमचे वजन लोनाचे वजन सम्याक भेटून दिया. रिणाचे वजन सम्याक भेटून दिया. कितले जणांनी प्लॅन केले लोन असा या रीण खाण गेले असा प्लॅन केले प्रमाणे हे दोळ कंप्लीट जायचे असले जावना आज सोम्याच्या तान दिया. जेजू सांगा जेजू म्हाका जायना हांवें मुझे ट्राय केले जेजू हांवें ट्राय केले म्हज्यान जालना. सम्या आज हे रीण तुझ्या हातान समर्पिता. सम्या ये फायनान्शियल प्रॉब्लेम सम्या जेजू कितले तेंपात हांव ट्राय करना जगो खाण घेचे पैसे जोडना सा पैसे जमो करना सा पूण सम्या पैसे घाल्ले पैसे जोडले सगळे एका वट्ट्या पोत्यान घाल्ल्या परी वट्ट्या चिलान घाल्ल्या परी धोंपलो असल्या चिलान घाल्ल्या परी सगळे खंय वेतात कळीत जायना. जेजू आज हांव म्हजे फायनान्शियल एरिया तुझ्या हातान भेटोवन दिता जेजू. सम्या आज जावन म्हज्या जिवितान हांवें जोडचे सगळे पैसे सम्या जेजू तुझ्या आशीर्वादांनी भर जेजू ते बऱ्या कामाक वापरों दी जेजू. आज जावन हांवें जोडचे पैसे जमो करपा दी आणि जे कितें आमी घेयजय म्हणून चिंतला सम्या ते तुझ्या हातान समर्पिता. तुझी खुशी कितें सम्या तुझी खुशी आसा जाल्यार मात्र ते जाव ना जाल्यार जे कितें पैसे हांव जोडटा ते बऱ्याक यूज जावं वायटाक न्हय. जेजू तुझ्या पवित्र नावान मागता. आमेन आमेन आमेन. डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे घर उक्ते करतलो. तुझे भयंग फावो त्या काळार पावस येतलो आणि तुवें हाती घेतले सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पूण तू कोणाय कडचे रीण घेवचो नाय. डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे घर उक्ते करतलो. तुझे भयंग फावो त्या काळार पावस येतलो आणि तुवें हाती घेतले सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पूण तू कोणाय कडचे रीण घेवचो नाय.
Deuteronomy 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्याने भरलेले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुवे हाती घेतल्या सर्व कामांचेर आपलो आशीर्वाद घालतलो जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पूण तू कोणाय कडचे रीण घेवचो नमान मरिये कृपेन भरले सुमध्य सगळे आसा प्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू वेगळी मरिये देवाचे माय आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. परत एक पटी डिटरॉनॉमी 28:12 समर्पण देऊया या संसाराचा हर एक कंपन्यो समयाच्या समर्पण हर एक बिझनेस समयाच्या समर्पण देऊया. आज कितले बिझनेस लॉस आसात कॉम्पिटिशन इतले चड जालां की कितल्या जणांनी बिझनेस बंद करचे म्हणून चिंतला कितल्या जणांचे यावर मी काम वेता आसा विशेष समर्पण देऊया आम्ही मागया या लाईन रचल्या एकल्यांची तुमची जबाबदारी तुम्ही मागोंग आसात तुम्ही खंयच्या जाग्यार आसात ती बोई आशीर्वाद जावच्या पासून हर एक दिसा मागा सांगा जेजू ही बोई जोशुआ 1:3 तुवे म्हाका दिलाय तुवें सांगलाय ही बोई म्हाका दिल्ली सम्या आशीर्वादाने भर ह्या गावान बरें बेळें जावं दी ह्या गावान बरें बिझनेस जावं दी ह्या गावान आज कितें बिझनेस ऍक्टिव्हिटीज जाता आसा सम्या जेजू सगळे सक्सेसफुल जावं दी आनी एक अडकळे अडचणी पयस जावं दी सगळी एक कितल्या जणांची प्रोजेक्टा अप्रूव्ह जावनात टेंडर गला अप्रूव्ह जावना जेजूच्या नावान सगळे अप्रूव्ह जावं दी जेजूच्या पवित्र नावान आमेन सांगता म्हणून हे उत्तर 3 पटी रिपीट करूया डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्याने भरलेले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो आणि तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुवे हाती घेतले सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पूण तू कोणाय कडचे रीण घेवच नाय डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्याने भरलेले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुवे हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पूण तू कोणाय कडचे रीण घेवच नाय डिटरॉनॉमी 28:12 सर्वेस्पर भरपूर दिव्याने भरलेले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो आणि तुझे भुईंग फावत्या काळार पावस दितलो आणि तुवे हाती घेतलेल्या सर्व कामांचेर आपलो आशीर्वाद घालतलो जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पूण तू कोणाय कडचे रीण घेवचो नाय. मान मरिये कृपेन भरले सुमध्य सगळे आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाचे माय आम्हा बापया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार परत एक पटी डिटरॉनॉमी 28:12 समर्पण दिव्या विशेष रान कितली जणा या दिसांनी तांची ओन प्रॉपर्टी खानगेचे म्हणून चिंतून आसात मागोन आसात पिटिशन धाडला आमकां विशेष तरान समर्पण दिन मागया कितले जणांनी या दिसांनी गावाक गेल्ल्याकडे प्रॉपर्टी सोकते आसात जावंक पुरो प्रॉपर्टीचे इश्यूज चलून आसात केस चलून आसा समयाच्या तान भेटोवन दिवया ते सगळी केस क्लियर जावचे बसत आणि कोण जागो सोदून आसात या घर सोदून आसात नवें घर विशेष तरान तांच्या खातीर वाट उक्ते जावन जायच्या दिसा बऱ्यांतलो बरो जागो तांकां जाय जाल्ल्या त्या रेटीन तांकां फावो जावन दी उक्ते जावन दी कितले जाणां घर सोदून आसात तांकां बऱ्या सुवातेर इगर्ज इस्कॉल आणि जे कितें फॅसिलिटीज जाय त्या फॅसिलिटीज सांगता लागींच एक घर बरें घर तांकां फावो जावन दी सांगता म्हणून परत एक पटी उत्तर
3 पटी रिपीट करूया. Deuteronomy Deuteronomy 28:12 28:12 सर्वेस्पर भरपूर भरपूर दिरव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो. तुझे भुईंग फवत्या काळार पावस दितलो आणि तुवे हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांचेर रीण दितलोय पण तू कोणायकडचे रीण घेवचो नाही. Deuteronomy 28:12 सर्वेस्पर भरपूर दिरव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो आणि तुझे भुईंग फवत्या काळार पावस दितलो आणि तुवे हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पण तू कोणायकडचे रीण घेवचो नाही. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरी देवाचे मे आम्हा बापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. या कणांत समर्पण देवाविषयी कितल्या जणांनी भायर रीण दिला हेरांक जांग पुरो ताणी कोणे पैसे खाण गेल्यात ताणी पैसे घेऊन आज दिता फाल्यां दिता म्हण ते आसात. कितले जाणा फणस सुकळतात जांग पुरो स्कॉनिक आसा जांग पुरो कोणाचे पैसे भितर गेल्यात सीट केला जांग पुरो. आज विशेष तांकां सुम्याच्या तान भेटन दिव्या. तशेंच आज सुमी उडा आसा कत्ते आसा जावंक पुरो आमी कोणाकी पैसे दिल्यात ताणी पैसे दिवंक घडाय केली जावंक पुरो त्या देखून आमी तांचे विशयांत हेरांकडे सांगचे नाही कोणाकडे सांगचे न्ही ताणे पैसे दिवंक आसात म्हाका ताणे पैसे दिवनात शीट करते आसा खाण घेताना विकींक आत मुखार येतात दिवंकात येनात जावंक पुरो अशें आमी सांगला जावंक पुरो. एका लेखाचे गॉसिप जावन आसा गॉसिप आज सोम्या लागीं बोक्सण्या माग्या आमच्या गॉसिपा वरवीं जे पैसे आमकां येजे जाले जावंक पुरो ते ब्लॉक जाल्यात. आज ती वाट आमकां उक्ते जावं दी जे आमी हेरांकडे ताणी पैसे दिवनात ताणी आमचे पैसे खेल्यात म्हणून सांगून आज आमी कोणाक सांगला जाल्यार आज सोम्या लागीं बोक्सण्या माग्या सोम्या काकुळट कर. आज तांकां तुज्या आशिर्वादाने बोल तांचे फायनान्स उक्ते कर आणि तशेंच बरे कुमसार जाया कुमसार सांगया नांव पाठ केला सांगया कुमसारा आणि माग्या तुमचे पैसे तो सोमी फावो त्या काळार तुमकां पाटी पावयतलो. जावंक पुरो ती कश्टान आसात जावंक पुरो तांकां पैसे अरेंज करूंक जावना आनी की ज्या वेळार तुमकां पैशांची नीज जावन गरज आसा सोमी खंडीत जावन ते फावो करतलो. हे देवाच्या भुरग्यांनी चिंतेची जाल्ले चिंतप. देवाच्या भुरग्यांक फावो त्या काळार देव फावो करता. केदींस वायटाक पडोंक सोडना. ता देखून त्या सोम्याचे भरोसा दवर. येऊ तर सांगाता म्हणून 3 फावटी घट्ट ताला रिपीट करूया. Deuteronomy 28:12 सर्वेस्पर भरपूर दिरव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो. तुझे भुईंग फावो त्या काळार पावस दितलो आणि तुवें हाती घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तो रीण दितलोय पूण तू कोणाकडचे रीण घेवचो नाही. Deuteronomy 28:12 सर्वेस्पर भरपूर दिरव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो. तुझे भुईंग फावो त्या काळार पावस दितलो आणि तुवें हातीन घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तो रीण दितलोय पूण तू कोणायकडचे रीण घेवचो नाही. Deuteronomy 28:12 सर्वेस्पर भरपूर दिरव्यांनी भरलेले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो. तुझे भुईंग फावो त्या काळार पावस दितलो आणि तुवें हातीन घेतल्या सर्व कामाचेर आपलो आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू रीण दितलोय पूण तू कोणायकडचे रीण घेवचो नाही. नमान मरिये कृपेन भरले सुमे तुझे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाचे मे आम्हा बापयां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. या क्रेच्या कणा जाता जाल्यार आमी सगळे दिंबेर पडया. कोणाकी युट्यूबर आसात तुम्ही झूमाचेर आसा तुमचे कितेंय पेटिशन आसा स्पेशल इंटेन्शन माग्या विशेष तुमचे पेटिशन घाला चॅट बॉक्सान माग्या विशेष तुमच्या हर एका गरजा बसत माग्या. आज आम्ही सगळ्यांनी मागताना सर्वे आप
आपल्या आकाशाचे घर उक्ते करता विश्वास आपल्या आकाशाचे घर उक्ते कर तो ताची बेसामा आज हर एकल्या देवयता हर एका पिढे सांग समर्पण देऊया. हर एका कामाची समस्या असल्या भावना समर्पण देऊया. कुटुंबात समाधान ना काजारी जोड्यामध्ये समस्या सोडवून असतात. कितले जण काजारी जोड्या जाऊन पुरो काजा झाल्या उपरांत जाऊन पुरो तांकां घरा चीट कोण चीट करते असं जाऊन पुरो या टॉर्चर करते असत सोम्याच्या त्या समर्पण देऊया. दोघां जण सिव्हिल आयडी खातीर तांचे राखून असतात. विशेष सरान माग्या तांचे सिव्हिल आयडी इश्यू जावचे बसत. कितल्या जणांचे सिव्हिल आयडी ऍड्रेस प्रूफाचे इश्यूज असतात. विशेष सरान माग्या विशेष सरान समर्पण देऊया. मेलरॉय एल्गार हेनरी लविटा कितले जण कामा खातीर मागून आसा समर्पण देऊया. रईस म्हणल्या बाबतचे वर्क परमिट इश्यू जावचे बसत माग्या सगळे ब्लॉक्स जेजूच्या नावान उक्ते जावं दी समर्पण दिव्या. प्रतिष्ठा म्हणल्या भुरग्याक काम मेळचे बसत मागे नवे काम ताजे एम्प्लॉयर ताजे काम ते सोडून गेले. आता नवे एम्प्लॉयर जायचे ताका समी ताका वाट उक्ते करून दी. एका बहिणीचे घराचे कन्स्ट्रक्शनाचे काम वेगीच्या वेगी कितें सट करनासतना सॉल्व जावचे बसत विशेष तरान माग्या आणि कितले जण विंगड गरजा बसत मागोंक सांगला. विशेष तरान आज अख्खी पवित्र सभा पवित्र त्रित्वेचे फेस्त आज सेलिब्रेट करता. विशेष तरान आमची अख्खी पवित्र सभा आमच्या बोबोगे पापसाहेब लिओ सौदवो तसेच सगळे बिस्पो आर्च बिस्पो कार्डिनल्स याजाकी भाऊ धर्मबहिणी सगळे लाईक सगळे मिनिस्ट्रीज सगळे रिट्रीट सेंटर्स आमचे फिरगर्स यासक आमचे आत्मिक डिरेक्टर आमचे मग्न जमती आमचे सर्व्हिस टीम सोम्याच्या तान भेटून देऊन मग या विशेष आमचे क्रिस्ताचे मग्न जमती तांसलचे सगळे मांडवळ मॉर्निंग मन्ना डिवाइन वर्ड द ट्रुथ चिल्ड्रन मिनिस्ट्री शनिवाराचे सक्रामताचे आराधन सोम्याच्या तान भेटून देऊया. गॉड्स लव कम्युनिटी होली फॅमिली मग्न जमत आर लेडी ऑफ अरेबिया मग्न जमत रेसराचे आमचे मग्न जमत सोम्याच्या तान भेटून देऊया. या आमच्या जमतीन कितले जण आधार दिते असतात. ऑनलाईन जमतीन कितले जण आधार दिते असतात. डिवाइन वर्ड कितले जण टॉक दिते असतात. प्रेज अंडरशिप चलयतात. विशेष समर्पण देऊया. मुकले दिसांनी एक भुरगे शनाया म्हणून एकले भुरगे आमच्या जमतींत प्रेज अंडरशिप चलो मुखार येते असा. विशेष ताका मागया देव ताका पवित्र बरोदी कितले जण या जमतीन मिनिस्ट्री चलोवन आसात. विंगड मिनिस्ट्री विशेष देव तांकां आशीर्वादांनी बरोदी म्हणून मागया सगळे आमचे गरजो समर्पण देव. तर ही हा पयलो सांगात म्हणून विशेष आमच्या भुरग्यांक समर्पण देऊया. आज कोण बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते असतात. कामाच्या संदर्भात इंटरव्ह्यू देते असतात. कोण विजा अप्लाय करते असतात. IELTS OET NET एक्झाम भरते असतात. कितल्या जणांचे विजा अप्लाय केला राखून असतात. हर एकल्या समयाच्या हातान भेटून देऊया. कितल्या जणांच्या जाग्याचे रेकॉर्डाचे समस्या असा सगळे सॉल्व जाऊ दे म्हणून मग या वाटेचे समस्या असतात समयाच्या हातान भेटून देऊया. सगळं कर्ज समर्पण देव सांगा म्हणून येऊ तर 3 पटी गट्ट त्याला रिपीट करूया. Deuteronomy 28:12 सर्वेस भरपूर दीर्घानी बनले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो तुझे बहीण फवत्या काळात पाऊस देतलो आणि तुझे हाती घेतले सर्व कामाच्या आपला आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू ऋण दितले पण तू कोणाकचे ऋण घेऊस नाही. Deuteronomy 28:12 सर्वेस भरपूर दीर्घानी बनले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो तुझे बहीण फवत्या काळात पाऊस देतलो आणि तुझे हाती घेतले सर्व कामाच्या आपला आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू ऋण दितले पण तू कोणाकचे ऋण घेऊस नाही. Deuteronomy 28:12 सर्वेस भरपूर दीर्घानी बनले आपल्या आकाशाचे गरुक ते करतलो आणि तुझे बहीण फवत्या काळात पाऊस देतलो आणि तुझ्या हाती घेतलेल्या सर्व कामाचे आपला आशीर्वाद घालतलो. जायत्या राष्ट्रांक तू ऋण दितले पण तू कोणाकचे ऋण घेऊस नाही. नमान मरी एक कृपेन बरले समज यस्मया स्त्रियाम ते तू सदैव सदैव फॉलचे गोष्टी जेजू भगवंती मरिये देवाचे मैं आम्हा बापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार दोन्ही हात आमचे वैर पारी परत एक पटी किती जण कॅन्सर पिडस्त असतात समर्पण दिव्या. हॉस्पिटलान सिरियस जाऊन वळवळण असतात तांकां समर्पण दिव्या. भुरगीं कितले जाणां
एग्जाम बरयता आसत आज बॉम्बेंत भुरग्यांक इस्कॉल सुरू जाता विशेषण समेतान बेठोन दिवया तांचे पासून मागया तशेंच समेतान बेठोन दिवया एकलो यम डिसोजा ताची प्रॉपर्टी सेल जावचे पासून मागता आसा समर्पण दिवया सगळी ताची प्रॉपर्टी जेजूच्या हातान बेठोन दिवया जकारिया 2:9 हाऊस जातलो ताचे भोवती उजस फागर उलयता तो सर्वेस्पर आनी ताचे मदत आसतली म्हजी महिमा तस्सू सोमी ताची महिमा त्या जगात दाखोवन दी समर्पण दिवया अल्बर्टिना फेरावो विशेषण ऍसिडिटी जावन आनी हाताचे दुखीत मसल्स टेर प्रॉब्लेम विशेषण जेजू आपलो ह्या घडी जेजूच्या गायावर बी ती कम्प्लिटली गुण जावन दी कम्प्लिटली गुण जावन दी विशेषण आणि कितले जण आमच्या म्हाका सांगला एलिंडर आसात हर एकल्या समर्पण दिवन या कडेन मागता आसतना कोणाक एका व्यक्तीक लेफ्ट पायाच्या दोंपरा कडेन वयर दूख आसा थंय सूज आसा जावं पुरो जेजू त्या व्यक्तीक या कडेन आपण आसा विशेषराक समर्पण दोनी हातोर स्तुती कर मागया हालेलुया रिया शियारा ला बरा दिबरा शिरा बरा दिगिरा बरा दिबरा शिरा ला बरा दिव्या रॉनी सिरिल लोबो अल्बर्टिनो फेरावो एम डिसोजा तसेच राईना जियाना जानिक विजय जॉयस मायकल मिलिशा मैलिन केविन रीमा जसिंता अरुण वाज डेरिल हिल्डा जेन अनुरा बेनेडिक्टा एंडी जेनिसिया जिशेल सिंड्रेला जेम्स जेस्सी जूलियट स्टीफन जेसन लीना डिसोजा लीना वाज लुसिटा रुथ अग्नेलो राइस मरिया फेरावो प्रतिष्ठा प्रिया अनिल अग्नेलो रिन्ना अलगर गिलबर्ट सिल्विया संसिया आरन ऑस्टिन वीडा किशोर कैल्विन कैटलिन रीना अरुण टेरेसा कैस्मिन ट्रेवर देवा हर एक तुझ्या भुरग्यांक समर्पित देवा होसेया 6:1 देवा हर एकल्याची पापसली काळजा तू बरे कर हर एकल्याचे घाई तू बाग हर एकल्या तुझ्या मगहान आईच्या दिसाबर हर एकल्याचे मोगाचे थान आईच्या दिसा बगाई जेजूच्या पवित्र आणि बळवान नावान मागता आमेन नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सगळ्या शास्त्रीय भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची माय आम्हा बाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बाप्पा कानी पुता कानी पवित्र आत्म्या जशे आधी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन प्रेज द लॉर्ड प्रेज द लॉर्ड विशेष कळवणी या बुधवारा कुवेटच्या 7:30 तावन 8:30 वरां मुशेर 7:15 तावन 8:30 मुशेर बुधवारा संजेर इंडिया सो टाइम 9:45 तावन 11 o'clock नाइट डिवाइन वर्ड आमची मग्न समत विशेष सरण ऑनलाइन झूमाचेर आसा प्रेज एंड वर्शिप हाफ एन आवर तशेंच वर्ड ऑफ गॉड आणि हिलिंग सर्विस आसतले ह्या बाबतींत ब्रदर डॉक्टर जयानंद विशेष सरण त्या दिसा आसतले हिलिंग सर्विस चलयतले आणि टॉक दितले विशेष सरण ह्या इराद्या पासून मागया तशेंच ब्रदर फ्रांसिस लोबोजो टॉक काल शनिवार कालच्या दिसा सेकंड पार्ट रोमन्स 8:14 ज्या कोणाक सोम्याचो आत्मो चलयता ती देवाची भुरगीं या उतरा वयर कालचो दुसरो भाग युट्यूबाचेर ऑलरेडी घाला मुखल्या हप्त्यांत तिसरो पार्ट घालतल्या विशेष तुम्ही पळया हेरांक तुम्ही धाडा हे मागण्याचे लिंक तुम्ही पळया आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा हेरांकी तुम्ही शेअर करा धाडा तसेच तुमका हर एकला आयचो दीस आशीर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरलो जावन मागता हॅपी फीस्ट प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू Praise the Lord. Thank you. Bless you too.